नमस्कार श्रोतो, अस बकवासवाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बजियै पौने चौदां मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज पलौड़ा दे सारे नाइयें कट्ठे होइयै दित्ता पलौड़ा चौक च पीसफुल धरना ते जेह्दे चलदे उ'नें पत्थर चलाए ते डांग चलाई, कन्नै आखेआ, "साढ़ी बी मांगां पूरी करो, असें जीना ऐ, असें फाके थोड़े मरना।" जेह्दे चलदे उ'नें सरकार गी गलाया जे किश लोक 6-6 म्हीने लाकडाउन दे बाद अपने घरों 2-2 फुट दी दाढ़ी ते बाल लेइयै निकले न, जिसी बड्ढने आस्तै कम से कम उ'नेंगी भर्थी, दराटी ते ढोके दा लाइसेंस जारी कीता जा ते कन्नै गै 1000 रपेआ पर कटिंग रेट लिस्ट जारी कीती जा। ते उ'नें सरकार दी एह् बी चेतावनी दित्ती जे टैमा सिर उं'दियां मांगां नेईं पूरी कीती गेइयां ते ओह् अज्ज कोला बगैर क्रीमां ते पानी दे गै दाढ़ी मुनगन। जे कुसै दी ज्यादा गै खुश्की होग ते उसी लसूड़े दी लेसां लाइयै मुन्नेआ जाग, क्योंकि जि'यां कि तुसें पता मन्नेआ जंदा ऐ जे लसूड़े दी लेसां बड़ियां गै तलैसियां तलैसियां होंदियां न। श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ऐसियां गै डोगरी खबरां मजेदार, मसालेदार सुनने लेई साढ़ा यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस जरूर सब्सक्राइब करेओ ते बैल आइकन जरूर प्रैस करेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी। मम्मी, ए मम्मी, मम्मिये।